तो भाई लोग आ गए नीलकमल सिंह का पावर तो उनके दिखाई तो इनकर एगो नवरात्रि सॉन्ग मतलब भक्ति गाना आ गइल बा। और गाना का नाम ये के सिस्टम चलावे लिमाई। तो एक गाना में नीलकमल भैया ये बात कहना कि मतलब बिगाड़े लिमाई या बनावे लिमाई, मतलब ये पूरा दुनिया जो चलावे नहीं वो माई चलावे नहीं। तो दुनिया के सिस्टम चलावे लिमाई। अच्छा तो ये गाना मतलब भाई लोग इतना प्यारा है ना, इतना प्यारा है, मतलब इतना बजट पूरा सिस्टम मिला दिले भाई लोग, मतलब सही का बुरा मतलब माने के पे नीलकमल भैया के ये गाना मतलब गाना जो भाई लोग ने 2 मिलियन मतलब क्रॉस हो गई भाई लोग, बहुते ज्यादा ये गाना बाज गई अब ले केहू का गाना मतलब नवरात्रि सॉन्ग 2023 का मतलब भक्ति वाला गाना अब ले केहू का इतना व्यूज ना आयल, लेकिन नीलकमल भैया का मतलब इतना ज्यादा व्यूज आ गई वो 3 दिन में ये जौन गाना बा 13 नंबर पे ट्रेंडिंग करत। आई गाना जौन आइल बहुत सारे गाँव भोजपुरी चैनल से आइल भाई लोगन। तो ये गाना बहुते सही है, तो उनके बता देते कि ना सुन ले तो जाके सुन लिया लोगन। ये गाना के जे लिखले है वो जो आशुतोष तिवारी हमारा म्यूजिक जो दिले वो आर्या शर्मा गाना के म्यूजिक दिले हम। तो आर्या शर्मा का गाना भाई लोग बहुते मजेदार रहेला, गाना नहीं मतलब म्यूजिक बहुत सही रहेला। तो यही से कहब कि तोहन लोग जाके मतलब ये गाना के सुन लिया लोगन, काहे से कि गाना बहुत सही बाजत है आजकल। तब भाई लोग ने जो नीलकमल सिंह जो गाना गईले हो ना मतलब टुनटुन यादव के गाना से कुछ मैच करत था, मतलब नहीं कि सिस्टम से यो मैच करत था, जो सिस्टम से चले के पड़ी जो गाना ना मतलब डायलॉग बा वही से मतलब ये गाना तनी मनी मैच करत था। लेकिन ये जौन गाना बा वो बहुत सही है, मतलब सुने में अच्छा लगत है। ये गाना के सुन लिया लोग ना, ये डीजे वाला गाना मतलब नवरात्रि में खूब डीजे बजावे वाला ये गाना अब क्या बात कर रहे हैं। तो बस और का जाके डीजे पे गाना के बजावा लोगो ना खूब मतलब वायरल कर लोगन और ज्यादा खूब नीलकमल सिंह का पावर बढ़ावा लोगन और का जाके व्यूज बढ़ावा लोगन जौन तौन करा लोगन मोरी कला से गाना के डीजे पे बजा दिया लोगन एक बार। तो दुनिया के सिस्टम